ए ददा, ये माँ ह तो भारी लात तइसे लगत हे। गए रे, मैं नइ बाचों आज। ले बेटा, ये तो बाहरी ल धरे, सब अच्छा जाला खुंदरा, सब डहन अच्छा देख के साफ सफाई करबे, तहन बाद में तहन लिपाई पोताई ल करबो, अच्छा जाला खुंदरा साफ सफाई हो जाही तहन, ठीक है? ले धर। ले मैं नाश्ता बनाए बर जात हूँ, ले जाला खुंदरा ल अच्छा साफ सफाई कर। No, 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 no. घर में काम कर कर के तो मोर हालत खराब हो गया यार। मोर दाई भी है ना, दू चार ठन बर्तन है तहू ल नहीं धो सके भाई, मोहिच ला तैयार ही काम ला। चल फटाफट धो देथों बर्तन ला, तहन जाहूँ घूमे बर। चिंटू, अरे चिंटू, जल्दी धो ना रे बर्तन ला, कतना टाइम लगही धोए बर? धोवत तो हों का बर्तन मन ला, तोर आँखी नहीं दिखे का? अउ कैसे धो डरहूँ? जल्दी धो, जल्दी धो, अउ कतना जल्दी धो डरहूँ? धोवत तो हों। मोर दोस्त मन के ओकर दाई मन ह, ओकर मन से कोई काम नहीं करवाए तोर जैसे, ते बहुत निर्दयी हस। देखेव संगवारी हो, मोर दाई ह मोर से का का काम करवाथे तेला। तहू मन ह अगर घर में अइसनो कोनो काम ला करत हो त कमेंट में जरूर बताओ। अतना देर हो गए, टूरा ह दू ठन बर्तन ला अभी तक ले नहीं धोए। जल्दी धो ना रे बर्तन मन ला, उहीच एके ठन काम है, अउ दूसरा काम नहीं है का कोनो? आज तो कुछ भी हो जाए, बर्तन बस ला धो देत हूँ, ओकर बाद कुछ भी नहीं करों। ते करबे अउ तोर देवता घलो करही। अब मम्मी से बहस करना बेकार है, चलो चुपचाप बर्तन ला धो देत हूँ अउ रख देत हूँ। जल्दी बर्तन मन ला धो ले अउ नाश्ता बनाहूँ तेला खा लेबे, ठीक है? ओके, चलो अब नाश्ता कर लेत हूँ जल्दी से। ले माँ, बर्तन मन ला धो दे हों, ले नाश्ता ला जल्दी से, भूख लगत मोला। सबो बर्तन मन ला धो डरेस, ले लात हूँ बेटा, लात हूँ, बैठ, बैठ, बैठ। ले बेटा तोर नाश्ता। ते नाश्ता बनात हों ऐसे के कहत रहेस, पानी ल देवत है सभी बर। हमर जीवन में जल के बहुत बड़े महत्व है, एकर बिना हमन जीवन के कल्पना भी नहीं कर सकन। तोला मैं ह जल के परिभाषा नहीं पूछत हूँ दाई, नाश्ता काबर नहीं बनास? ते नाश्ता बनाहूँ कहत रहेस ना, पानी ल कैसे देवत हस? ओहो, ये टूरा घलो निच्चटे भोकवा है। जल के हमर जीवन में बहुत बड़े महत्व है, अउ जल के बिना हमन ये जीवन के कल्पना भी नहीं कर सकन। अरे यार, मोर दाई ह पूरा पागल हो गए तैसे लगत है, अउ साथ में महू ल पागल कर दिए है। नाश्ता बनाहस तेल दे पहले, पानी ल बाद में पी लूँ मैं। जल के बहुत ज्यादा महत्व है, जल के बिना जीवन के कल्पना भी नहीं कर सकन। हे भगवान, मोर दाई ह तो मोला नाश्ता देत नहीं है। नाश्ता ल मांगथों त जल के परिभाषा बतात बार बार। भूख में मोर प्राण निकल जही तैसे लगत है काम कर करके। बर्तन मन ल धो के रख दे हों, वही मेर लेग जाबे ओला। ओला कैसे करों मैं ह? पकड़े हों हाथ में तेला। ओला तिही पी ले माँ, बहुत पतली होत हस, मोटाबे एक कन। Oh, no, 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 no. देखे, मोर बेटा ह अतना देर हो गए कमात है, ऐसे कि पानी ला हों पीही, ऐसे कहि के, ते हटियाए कस गोठियात, नहीं पीना है त मत पी, चल हट रे। एक ठन कहावत सुने हस ना, उल्टा चोर कोतवाल को डांटा कहि के, यही त हरे अउ का हरे। नाश्ता बना के रखूं कहलिस, अउ अभी बर नाश्ता दे के समय में दुनिया भर के बात निकलत है। अब जब तक मैं नाश्ता नहीं करूं तब तक मोला काम वाम बिल्कुल मत बता, कोई भी दूसरा काम मैं बिल्कुल नहीं करूं। ले ना बेटा, पानी ल पी ले रे, अउ एदे जाला खुंदरा मन है ते मन ल साफ कर ले कन, तब तक नाश्ता घलो बन जाही तोर बर। साल भर में एक घांव तो आथे दिवाली के तिहार, घर अंगना सब ला साफ सफाई, लिपाई पोताई सब करना भी तो जरूरी है रे। तभे तिहार ला बढ़िया अच्छा से मानबो, बिना साफ सफाई इसने गंदगी के साथ में मनाबो रे। ले, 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 मोर राजा बेटा ला मैं अपन हाथ से पिया देत हूँ। ले बेटा, करा, करा। शाबाश, गुड बॉय। ए ददा, ये माँ ह तो भारी लात तैसे लगत है। गए रे, मैं नहीं बाचों आज। ले बेटा, ये तो बाहरी ल धरे, सब अच्छा जाला खुंदरा, सब डहन अच्छा देख के साफ सफाई करबे, तहन बाद में तहन लिपाई पोताई ल करबो, अच्छा जाला खुंदरा साफ सफाई हो जाही तहन, ठीक है? ले धर। ले मैं नाश्ता बनाए बर जात हूँ, ले जाला खुंदरा ल अच्छा साफ सफाई कर। कैसे रे, एकदम चुप्पे चाप हो गेस? हाँ, हूँ, कुछू नहीं, एकदम शांत हो गेस। मोर कुछ भी बोलना बेकार है, तेकर सेती मैं चुपचाप हूँ। का बोलूँ? बोलूँ तब कोई मतलब नहीं है ना मोर बात के, तेकर ले चुप्पे चाप रहथों। ले ना बेटा, कैसे उदास होथस रे? साफ सफाई करबे, बढ़िया लिपाई पोताई होही, तिहार मानबो, तोर बर कपड़ा लेबो नहीं, नवा नवा वाले, अउ फटाका तको तो लेथस हर साल, लेबे नहीं? सही मम्मी, मोर बर कपड़ा अउ बहुत सारा फटाका लेवाबे। हाँ बेटा, सही कहत हों रे, अब्बड़ अकन फटाका लेबो तोर बर, कपड़ा घलो लेबो। अतना अकन लेहूँ मैं फटाका, पहले बता दे हों। हाँ बेटा, ले लेबे रे, ले लेबे, ले लेबे। ले अब साफ सफाई शुरू करें। हाँ मम्मी, ते काम के अब टेंशन मत ले, मैं सब काम ला पूरा कर दूँ। मोर राजा बेटा के होत ले मैं काबर काम के चिंता करहूँ। ले बेटा, ते अब साफ सफाई शुरू करें, मैं जात हूँ। इस साल के दिवाली में तो एकदम मजा आ जाही यार। कपड़ा, फटाका, मोर हर एक इच्छा पूरा होही, तइसे लगत हे साल के दिवाली में। तो बहिनी हो, आजकल के लइका मन ला का का कहि के मनाए बर लगथे काम करे बर। अभी कहाँ करतिस हे टूरा ह, इसने कपड़ा लेबो, फटाका लेबो नहीं कहितेंव त। पिछले साल के दिवाली में तो लेवाए रहिस हे नवा कपड़ा ला टूरा ह। अउ का करही ए साल कपड़ा, कपड़ा उपड़ा नहीं लेना हे ए साल ओकर बर। अउ अब्बड़ अकन फटाका लुहूँ अइसे कहि कहत हे, फटाका वटाका कुछु नहीं लेना हे, दिया ल जलाबो सबो डहन चकचक ले, उही थरे गा। अउ का फटाका ल का करही? ज्यादा लेट नहीं करो, फटाफट जल्दी शुरू करथो साफ सफाई के काम ला। मोला त कपड़ा अउ फटाका के सोचत तेमे अतना खुशी लगत हे, अउ लुहूँ तब तो कतना खुशी लगही। चलो अब कल्पना से बाहर निकलथों, अपन साफ सफाई के काम ला शुरू करथों। अरे चिंटू, साफ सफाई करत हस? तोला कुछु कहीं लगथे कि नहीं लगे? सोच समझ के नहीं बोल सकस? तोला मैं साफ सफाई करने वाला दिखाई देत हूँ? माँ कहे रहिस हे, बाहरी ल उही मेर रख दे रे, अइसे कहिके, तो बाहरी ल रखत बस हूँ मैं। ले ना, पूछ लेंव त का हो गे, काबर भड़कत हस? नहीं करस का कभू घर के कुछु काम ला? नहीं, नहीं, मैं बिल्कुल नहीं करूँ ऐसे कुछ भी काम ला। ये सब काम हमन करबो, लड़का मन ह, लड़की मन करथे ये सब काम ला। चिंटू, अरे चिंटू, कतना कन होइस रे साफ सफाई ह? आजा बेटा, पहले नाश्ता कर लेथन, बाद में करबे साफ सफाई ला। ए काकी थरे का, का कहत काकी? एक घाव बोल ना, अभी कुछ बोलत रहे तें। माँ भी है ना, मोर पूरा इज्जत के कबाड़ा कर दिस यार एकदम। अब सच्चाई तोर सामने है, जान तो डरेस ना मैं का करत रहेंव तेला। अब छोड़ ना अब। नहीं भाई चिंटू, अपन घर में काम करे में का शरम रे? हमन तो करथन घर के काम, साफ सफाई सब काम करथन, हमन तो नहीं शरमान रे बताए बर कोनो ला। ते सही कहथस पिंकी, हमन ला अपन घर के काम करे में बिल्कुल भी नहीं शरमाना चाहिए। हमर घर के काम ला हमन नहीं करबो तो कोन करही, है नहीं? हाँ, ते बिल्कुल ठीक कहत हस चिंटू, हमर घर के काम ला हमन नहीं करबो तो अउ कोन करही रे? वो बात ला हमेशा ध्यान रखबे, ठीक है? हो पिंकी, ते बहुत अच्छा बात बताहस मोला आज, अउ मोला अपन गलती के एहसास भी होगे। आना रे चिंटू, नाश्ता निकाल के रखे हँव रे, ठंडा होत हे, कतना बेर खाबे? जल्दी आना। हाँ माँ, आत हँव, एदे आत हँव, आत हँव। चल पिंकी, नाश्ता करबो, का बनाए हे ते माँ, चल खाबो दोनों झन। नहीं, मैं त अभी चीला खा के आहूँ घर से, जा तिही खाबे, काकी बुलात तो बहुत देर के। ले त ठीक है, मैं नाश्ता कर लेथँव, बहुत देर होगे, कामेच करत हँव आज, कुछ खाए भी नहीं हँव। ले त मैं जात हँव खाए बर, ठीक है? ले ठीक है, जा खा लेबे, महूँ जाहूँ अब घर डहन। ठीक है संगवारी हो, हमन तो दिवाली के साफ सफाई में लगे हन अभी। आपो मन ह अपन घर दुआर अंगना सबो ल बढ़िया अच्छा से साफ सफाई कर लो, त्योहार ला अच्छा से मनाना है। आप मन ला दिवाली के बहुत सारा शुभकामना है। हमर मन से वीडियो बनाए में कोनो भूल चूक होए होही तो माफ कर दो, अउ हमर चैनल में नया हो तो सब्सक्राइब घलो कर दो।